शादी होके अयलक तो बेचारी अपना गुरुदेव के अपना दया गुरुदेव के ज्ञान ले हलक, अपना गुरुदेव से दया मांग हलक, मन ही मन ही अपना गुरुदेव के जपते रहलक। जय नारायण हो रहे कैलक हे। हाँ आज उतरबे कैलक हे, आया आके घरवा में बुदुर बुदुर जाने सुनाई जाने बुदुर बुदुर कराएगे कोची कराएगे मैया डाइन तो न सीख के अइले का कही मैया। लेकिन आई हो कले अबे कर ले शादी होके आ देखा ई घरवा में चल जाने चलाओ जाने बुदुर बुदुर कराओ। तू बेचारी दया मांग हला गुरुदेव से, सब ला दया मांग हला कि हे गुरुदेव दया करा प्रभु। वो अपना गुरुदेव में लागल रहलक। ससुया के मन में पाप हो गए कि ढुकलक है अजिया से खाली बुदुर बुदुर कैले चले है। कहले कि एक बेटा एक काम कर कि एकरा मार के आ घटिया के कहूँ बीक दे, जेकरा मार दे में न त घर हमर शांति हो जैतक। कहले कि आई मैया त कैसे मारिए ताकि बेटा के बाप जाए ना जब बगीचवा में हड्डा होता न जब हड्डवा के खोतवा पकड़ के लिए आ बिछनवा पर रख दिए ना तो अपने काट देते मर जैते, अपने लहर से घर में मर जैते। गेलक माई के कहल पर हड्डा के खोता लिए लग जंगल से आ जाके बिछौना पर रख देलक आ कहलक ये पुतोह जाके अपना खा पी के बिछौना पर सूत। त गेलक बिछौना पर सूता तो देखा है ना बिछौना बुनिया होले गुरुदेव के कृपा से। त कहलक कि आई माई जी जे बुनिवा काला छीट देलू ताहू गाजाबा काहेला आ घरवा आइला हे पुताहू गाजाबा काहेला आ घरवा आइला हे पुताहू गा खादावा के बुनिया बनावला है पुताहू गाजाबा काहेला अरे हादावा के बुनिया बनावला है घरवा आइला हे पोता होगा जावा गाए घरवा आइला हे पोता होगा जावा गाए। कहला कि तो गजब के बात कर दे कि भाई ये तो हड्डा के बुनिया बना दो के बेटा तब कुछ कर्मी। तो एक काम कर बेटा कि जा के ले आओ जंगल में से नाग नागिन आओ हड्डा अथी कनगोजर आ बिछा लिया आ ला के बिछौना पर रख दिए अपने काट लेते तो मर जैतौ, जे घटिया के मार देबी तो कहती कि का बात से मार दिलके है। तो गेलक बेटवा लिए अयलक नाग नागिन ला के घर में छोड़ देलक। तो नागवा नागिनिया बा कनगोजरवा आ बिछवा सब बिछौना सिरहाना पर जाके आ सब गहना बनल है, गला के हार बनल है, कान में के कुंडल बनल है, मांग के मांग टीका बनल है, माने सब रखल है वैसी। त गेलक बेचारी सूत त कहलक कि आई माई जी जे सब गहनवा काला सिरहनमा रख देलू है लाके जे तोरा बेटी उटी ना हलै जे सब गहनवा ला के रख देलखिन माथवा तर। कहला कि बाप रे बाप ही तो कहते हैं कि ये गहनवा सब रख दिल सिरहनमा तर ये गहना कहाँ से अलै हो जे पक्का डाइन हो गए मैया एकदम पक्का डाइन हो। त फिर कहते हैं ससुइया त घरवा आइला हे पुताहू गाजावा काहेला घरवा आइला हे पुताहू गाजावा अरे नागवा के हारवा बनावला हे पुताहू गाजा अरे नागवा के हारवा बनावला हे पुताहू गाजावा काहेला त घरवा आइला हे पुताहू गाजावा काहेला घरवा आइला अरे बिछावा के कुंडल बनावला हे पुताहू गाजावा कान गोजर के टीकावा बनावला हे पुताहू गाजावा काहेला त घरवा आइला हे पुताहू गाजावा काहेला घरवा आइला हे पुताहू गाजावा काहेला। ई तो घर में अइलै नया नुहर कही तो गजब के बात कर दे भाई, ई तो गजब के बात कर देलकै। त कहलक कि आई बेटा त कैसे मरतौ हो त ई गाय सब के बना देलको गहना बना देलकौ, बिछुआ के कुंडल बना देलकौ, कंजा के मंगटीका बना देलकौ। तब कौची कर में बेटा बेटा के कहलक कि एक काम कर एक एक एकरा में हाँ वैसे न मरतौ त कैसे गे। तक ले आओ लोहार घर से एगो तलवार आ खूब बजा के लई है, एकदम मारिए ना कि एकदम कट जेबे करे एकदम। हाँ एक छेप में एकदम काट दिए। ना का छोड़ दे, तोरे तो ही ले ले, हम ले जे ऐसे हम न मरबे और काट ले मरबे ना कर दे, का काटे देबे करे का चोटी लगैले है। फिर मन लगता है जे कहला कि ठीक कहाँ है मैया, एक ये हाँ ठीक है। गेलक गाया से आ लैलक तलवार आ पूरा लोहारी सन चढ़ा देलक, आ सन चढ़ा के आ सिरहाना रख देलक। कहला कि मैया के सुतौ ना बेटा, सुतौ ना तो एकदम सीधे एकदम मारिए देबे करिए, ताकियों के सोचिए समझिए ना, एकदम मार दिए सीधे काट दिए। कहला कि ठीक कहाँ है। मलेंद्र भैया तोरे तो बेचारा गेलक, बेचारी सूते गेलक बिछौना पर। कहला कि जा पुतू सूता गन। बेचारी के नींद आ गेलक तो फोंप काटे लगल। कहला कि मैया गे जे लगाओ कि सूत गेलौ, तो कि हाँ बेटा दे कानवा तर सुने। बिंदु देवे कल थी। हाँ तो गेलक कानवा तर सुनल, देखा है कि पूरा फोंप काट रहा है। कहली बेटा पूरा सूत गेलौ, जे उठाओ तलवार एकरा मूड़ी काट दे। तलवार उठैलक बेचारा मूड़ी काटे लागी। कहला कि माया हुआ न रखिए कि हम औरतिया के मूड़ी ई पक्का डान हो, देखो से डान कोई दुनिया में है हो, जैसन डान रहे है दूसरा करा दो। जैसन शादी कई गो कर ले में औरत लिए में उठा के। जे तलवार उठैलक ना ता कहते उ तलवार उठैलक जे ऐसे ही बेटवा सील हो गेलै, पत्थर हो गेलै। तलवारवो सील हो गेलै या बेटवो पत्थर हो गेलै, ऐसे ही एकदम खरी जाठ नियन। बेचारा बेचारी ऐसे सुतले के सुतले रह गेलक। तब बेटवा अइलै मैया दौगल कि काट देलही बेटा, तो यार बेटवा तो पत्थर होलै सील होलै। मतलब बोलै कहला कि बाप रे बापी बेटवा के हमर सील बना देलक, आई पत्थर बना देलक गे मैया, आब एकरा से कोई डान रे बाप रे, अब का करूँगे मैया, अब तो हमारे बेटा के पत्थर बना देलक। ता कहते हैं ता घरवा आइला है पुताहू गाजावा काएला, घरवा आइला है पुताहू गाजावा, आ घरवा आइला है पुताहू गाजा, अरे बेटा के पाथला बनावला है पुताहू गाजावा काए, अरे बेटा के पाथला बनावला है पुताहू गाजावा, ता घरवा आइला है पुताहू गाजावा काए, घरवा आइला है पुता, काला बारवा के पाथला बनावला है पुताहू गाजावा, तलवारवा के पाथला बनावला है पुताहू गाजावा काए, ता घरवा आइला है पुताहू गाजावा काए, घरवा आइला है पुताहू गाजावा काए। तब कहला कि बाप रे बाप, अब तो बेचारी लोट लोट के रोवे लगलै कि हमर बेटवा के बना दे मानुष, जे हम तोरा गोर पर हियौ। कहलक कि ऐसे तोर बेटवा के हम मनुष्य बनाए वाला नहीं हौ, आ हम एकरा मनुष्य न बनैलियो हे माता, हमरा में कोई अख्तियार न हवा, ताकि कैसे मनुष्य बनैबा, ताकि मनुष्य बनैबा कि गांव आदमी के सबरो जिला जेवार के बोला के लैबा ता हम इनका हम मनुष्य बनाएब, न तो तोरा सामने मनुष्य बनाओ फिर तो कहवा कि डाइने है, जे हमरा इमे चारा न हवा माता, जे हम एकरा मनुष्य न बना सकलियो है। दौगल दौगल गेलक, ई कौन गाँव हवा? हरिगांव। हरी गाँव से गेलक बेचारी, दौगल दौगल गाँव घर टोला मोहल्ला के बोला के ली अयलक कि चल ना दीदी, चल ना भैया, चल ना चाची, जे देखे ना हमर बेटवा के पत्थर बना देलक, आ हाले अयबे कयलक हे, आ हमर बेटवा सील हो गेलक हे पत्थरवा सहित, ऐसे तलवार ले ले। कहलक कि आएंगे तो वैसे सील कैसे हो गेल? तो का दिन हमर पुतोह एकदम पक्का डाइन हवा जे चल। सब अयलक देखे तो देखा है कि एकर बेटवा पत्थर होइले सील होइले वैसे तलवार ले ले। कहला कि बाप रे बाप, ई तो अजगुत के बात है। कहला कि बेटी जे एकरा आदमी बना दा ना तब जानबो कि तू भगवान है, गुरुदेव है, तोरा हम अथी ना मानबो, डाइन ना मानबो कि तू डाइन है, तोरा हम भगवान समझबो, गुरुदेव समझबो, एकरा खाली मनुष्य बना देबा ना ता हम जानबो। कहलन कि हम इनकरा न पत्थर बनैले, इनका गुरुदेव बनैलखिन है, ई हमरा साथ में ई छल कैलन है, बहुत सा छल कैलन है, हमरा लैलन सांप काटे लागी, हमरा लैलन बिछा कनवला काटे लागी, हमरा लैलन हड्डा ला काटे लागी, आ अंतिम में भेजलन तलवार से मूरी काटे लागी। तो हमरा मुरी थोड़े हमरा एकरा में हमरा तो गुरुदेव बचेलखिन, ई तो हमरा काटिए देथिन हल, बाकी हमरा गुरुदेव न बचेलखिन। आब बेचारी गुरुदेव के सुमरलक आ गुरुदेव से दया मांगलक कि प्रभु हमरा लाज बचावा ही बचावा कि हमारा आज हम सभा में हम मुँह देखावे का रह सकली है, हमरा इतना दया कर दा प्रभु कि दया के हमर बारिश बरसा दा आ मुँह के करिखा हमर छोड़ा दा गुरुदेव, तब जानब कि तोरा में शक्ति हवा प्रभु। वही गुरुदेव के सुमरला बस बेटवा हो गई मानुष, पाथल वैसे पाथल ढल गेलै आ ओकरा में से बेटा निकल गेलै, तलवार ले ली वैसी। कहला कि काहे ला ऐसन काम कैले हन बेटा, ताकि सब मैया जे सिखावा हली जे हमें करा हलियै आ एकरा मुड़िया काटे गेली जे हम पत्थर बन गेली जे हम। वही बेचारी बेचारी नारायण कन्या सबके 3 सूर से ज्ञान दे देलक आ कहला कि सब मिलके अपना चर्चा करिहा आ गुरुदेव से दया मांगी है। तो पहला में दया मांगना है, दूसरा में चर्चा करना है, तीसरा में 100 रुपये में गुरु को 24 घंटा में नो सेवा से अपना गुरुदेव को प्रणाम करना है। जय गुरुदेव, जय महादेव।